अरे काचे उमर में पिया लैलो हो गावना, नाचल चाहेलो हमार नए बिछावना। काचे उमर में पिया लैलो हो गावना, नाचल चाहेलो हमार नए बिछावना। धइले ल तू कोरवा में कसी के, अरे नैहर के रहे मिलल पलंगिया, तुरल हो माछी के। नैहर के मिलल रहे पलंगिया, तुरल हो माछी के। तो जी भैया, आप सब कैसन बानी जाए भैया, और हमारा पूरा भरोसा रहेला कि आप लोग मस्त हो खबजा, खुश हो खबजा, स्वस्थ हो खबजा, तंदुरुस्त हो खबजा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। सबके हम प्रणाम करतनी। ए भैया, आपन आशीर्वाद हमरा ऊपर बनौले रही जा। और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त हम बहुत ही कम पैसा में, बहुत ही कम से कम चार्ज में हम ई भोजपुरी सॉन्ग, हॉट सॉन्ग यानी पति पत्नी के ऊपर ई मैटर गाना हम लेके आ गइल बानी। बवाल सॉन्ग लेके आ गइल बानी। ए भैया, अगर ई रउआ सब गाना चाहतानी जा तो बहुत ही कम से कम चार्ज में ई गाना रउआ सबके मिल जाई। और आशा ना बल्कि विश्वास बा, पूरा भरोसा बा कि गाना के अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में गा देतानी जा। तो हमारा 100% आशा बा भैया कि गाना ज़रूर बाजी। तो जी भैया, रउआ सब अच्छा गावत तानी जा, अच्छा मेटर गाना नइखे मिल पावत, तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे। अच्छा मेटर पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमार चैनल के सब्सक्राइब जरूर कर ली, घंटी के बेल आइकन जरूरे दबा लीजा। तो आई जा हमने के सीधे सीधे चलल जाओ मुखड़ा की ओर। मुखड़ा के भाव का बा, कौना भाव में कैसे गावे के बा, आई जा हम रउआ सबके गा के बता देतानी। तो सुनी जा, ध्यान से सुनी जा। भाव बाटे, अरे काचे उमर में पिया लैला हो गावना, नाचल चाहेला हमर नए बिछावना। ए काचे उमर में पिया लैला हो गावना, नाचल चाहेला हमर नए बिछावना। धइले ल तू कोरवा में कसी के, अरे नैहर के रहे मिलल पलंगिया, तुरल हो माछी के। नैहर के मिलल रहे पलंगिया, तुरल हो माछी के। तो भैया, अगर ई मेटर रउआ सब चाहतानी तो हमार नंबर पर, स्क्रीन पर नंबर बा, नंबर नोट कर ली। 98 350 77 203। एक बार और नंबरवा नोट कर लीजिए भैया, 98 350 77 203। तो आप लोग ज़रूर कॉल करी। कॉल कैला पर बहुत ही कम से कम चार्ज में रउआ सबकी गाना मिल जाइए भैया। तो आप लोग ज़रूर कॉल करी। तब तक खातिर फिर मिलल जाई नेक्स्ट वीडियो में, यानी अगला वीडियो में मिलल जाई भैया। तब तक खातिर थैंक यू, बाय बाय। आप सभी लोग के धन्यवाद। आपका दिन शुभ हो। लव यू।